जो गलती मैंने कर दी है, वो गलती आप लोग बिल्कुल भी मत करना। राम राम जी सारयां ने। आज के ब्लॉग की शुरुआत तो है चूल्हे पर खाना बनाने के साथ, लेकिन सवेरे सवेरे मैंने मशीन लगा रखी थी और मशीन तो शाम ने ही लगाई थी, लेकिन काम आज कुर्तियां का सवेरे बण्या, क्योंकि शाम ने लाइट ने धोखा दे दिया, लाइट ही कोन डटी। तो पहला कपड़े धोए और कपड़े धोने के बाद कुछ चार पांच चादर थी, फिर मैंने वे भी निचोड़ कर मशीन में लगा दी। मैं ये भी गैल बण जाएगी, क्योंकि लाइट चाले और जाण आली हो री थी, मन्ने भी तौळ हो री थी। फिर निचोड़ कर ने चादर और सुखा कर ने फिर गैल मैंने मशीन की भी सफाई कर दी अच्छी तरियां तै, क्योंकि एक दो बार तो साफ करनी ही पड़े है, नहीं तो जमा भुंडी हो जाए। मशीन साफ करके फिर मैंने उठाए बच्चे, इनका हो गया था स्कूल का टाइम। तो स्कूल का टाइम होया, यशी तो एक बार में उठ लिया, लेकिन रीशु थोड़ा सुस्ती में रहे, यो लेट सोवे है। फिर मैंने ये मखा इतने उठेंगे, मैंने इनकी चादर की भी तह कर दी। और इनके उठने के बाद फिर मैं चल पड़ी थी ऊपर। ऊपर तै ल्याणी थी मैंने लकड़ी, जो मैं लेण खातर बेगी थी, और ऊपर तै लकड़ी लेके आई थी। देख लो, मेरी सारी बाजू जमा धोली होगी, और या होगी थी घुण लागण के कारण। और मैंने पहली बार देखा बकैन की लकड़ी में घुण लग गया। आपने भी देखा हो तो कमेंट में जरूर बताइयो कि मैंने तो पहली बार देखा है, आपने पता हो तो आप बता दियो। और फिर मैंने चून भी बे लिया था बैल कने, फटाफट चून बे कने, स्कूल का टाइम हुआ था बच्चां का। और फिर मैंने रोटी बनानी शुरू कर दी। पहली रोटी तो मैंने गऊ माता की काढ़ी, क्योंकि सबसे पहली रोटी गऊ माता की हो है, वो मैं काढ़ा करूँ हूँ। और फिर मैंने बच्चां खातर भी थाली तैयार कर दी थी। गऊ माता की रोटी बन गई थी, तो फिर मैंने बच्चां की बना के बुला लिया था बीसू। बीसू और भी तैयार पहला ही कर दिए थे, मैं बीसू रोटी ले जाए, इतने खा लियो। और फिर रोटी खा के यशी ने भी अपनी बोतल भर ली थी पानी की, क्योंकि गर्मी ज़्यादा हो, थोड़ी थोड़ी बार में पानी पींदे रहे तो सही रहे है। और फिर बड़िया का इतना लालच हो गया, मखा आज तो खेत में तै घिया आ रही है, तो मैं घिया की सब्जी बना ली चूल्हा पे। और फिर मैंने प्याज काट के ना कर दी थी घिया काटनी भी शुरू। फिर मैं आग लिकड़न लग रही थी, तो मैंने फटाफट घिया काटी और कुकर का मिट्टी लगा ली थी। आज मैंने पहली बार चूल्हा पे कुकर धरया है, तो यो मैंने माटी लगा के धरया, मखा मांजण में भी आसानी होगी। और फिर छोंक खातर घाल लिया था घी, और फिर मेरा छोंक हो गया था तैयार, तो मैंने इसमें गेर लिए थे कटे हुए प्याज। कटे हुए प्याज गेर के थोड़ी ही लाल मिर्च गेर ली। लाल मिर्च गेरने के बाद और फिर मैंने इसमें डाल दी थी घिया। घिया सारी डालने पीछे फिर थोड़ा हा इसमें पानी भी डाल दिया और मसाले, हल्दी, नमक जो गेरने थे वे भी गेर दिए और पानी डाल के मैंने कुकर रख दिया था, थोड़ा हा इस पर ढक्कन भी लगा दिया। और फिर मैं चल पड़ी थी ऊपर कुर्ते सुखान। कुर्ते सुखा के नीचे आई थी, सब्जी भी बन के तैयार हो गई थी। और फिर मैंने इसमें थोड़ा सा दूध डाल कर मैंने अच्छी तरियां तै घुमा दी। एक के दो सेकंड चलानी हो है दूध डालिया पीछे, ज़्यादा देर कोनी रखनी हो, नहीं तो फैट जे है। और फिर मैंने कुकर जदे तार लिया था। और फिर मैंने सारा काम करके कपड़े तो नहीं सुखाए थे, जल्दी सवेरे मखा काम बण्या पीछे तार लिया। और आज मैं गई थी भूल, फिर मैंने शाम ने देखे 4 बजे, देखा तो सारे कपड़े तले पड़े पाए, धोए धाए, इतनी मेहनत करी, वेस्ट होगी सारी, पूरे रेता के भर रहे थे। थोड़ी थोड़ी हवा आई होगी तो सारे नीचे पड़ गए। और या गलती कर दी थी मैंने, जो आप बिल्कुल भी मत करना। और इतना देख कर जी दुखी होया, सारे करकरे हो रहे थे, मखा पैरण का भी मन कोन करदा। और फिर सारे उठा के